कि हाल का कहीं पियावा के बिना चलुए इंजन चापता घड़ी के तो ब्यास 80% नचनिया हो गई जी। ये घड़ी दुगोला में कौन नहीं होता बाबा। ये घड़ी जितना ब्यास गावत में खड़ो उतना नाचे पर ध्यान दे। एगो माई के भजन भाई एक लाइन में गणेश जी के गोड़ लागल। देखी चाचा समय ऐसा हो गई बा सरपंच साहेब पहले के दू गोला रवा सब देख ले हो एगो ब्यास 2-2 घंटा सुमिरन गावस झप गवाए धुरपत गवाए ठुमरी गवाए जठसारी गवाए आ एक घड़ी ब्यास जी झप गावे के चालू ना कर दे लोग कहे कि चला हो लगले अभी हो कलाकार बने लगले बहुत बड़ जानकार बने लगले हो तुलसीदास के सार बने लोग गाड़ी देवे लगत इस हमने का नौका पर विशेष ध्यान देता गणेश जी के नए लय में गोड़ लागो अब तो हैसन के एगो मेहरारू रहे लड़की रहे पूजा जी खानी और ओकर शादी भइल जनतनी सरपंच साहब एगो ड्राइवर साहब से ओकर बियाह हो गई और वो जनतनी कौन ची के ड्राइवर कोची के सब गाड़ी के हस्बैंड कहल जाला भातार सब गाड़ी के भातार ट्रैक्टर के ड्राइवर से बियाह हो तो खूब लगाव तो अरे काची रे तो कौन ड्राइवर की ओर ना लगावेले रे मौगी कहते कि सखी बिरहिया कोनो गायिका गौले रही आय है हरे केश बाबा औरत आय आय बाबे अरे बाप रे बाप ए बाबा बाबा कोनो बात नहीं खे कालवे बीतल बा बाबा काले कर्मा धर्मा बीतल बा जन्नी की ना मौगी कहते कि सखी कि हाल का कहीं पियावा के बिना चलुए इंजन चापता घड़ी के तो ब्यास 80% नचनिया हो गई जी। ये घड़ी दुगोला में कौन नहीं होता बाबा। ये घड़ी जितना ब्यास गावत में खड़ो उतना नाचे पर ध्यान दे। ब्यास के नाचल करम ना हो ब्यास तो निमुनी भाव दे देले तो वही पर हो मच जाए होला कि ना। हमरा बेजेंद्र बाबा कहनी कि चूल्हा बेकार हमरा बेजेंद्र बाबा कहनी कि चूल्हा बेकार बिना ताव के पड़ोसी बेकार बिना लगाव के मेहरारू बेकार बिना छाव के आ गौनई बेकार बिना भाव के देह बेकार बिना घाव के आ नदी बेकार बिना नाव के आ राय जी बेकार बिना दुकरना सजाव के हई राय जी हमें हम खाली माथा पे के देह बनोले बड़े कहले के सब दूध जाई झांगा छो ए बबुआ जी मौगी कहले के सखी ए हर केस बाबा ए बाबा मेहरुआ कहत रहे का कहत रह कि हाल का कहीं पियावा के बिना चलुए इंजन चापता और का करता देह से मजाक ना हरत तारा देहिए से मजाक ना करब त तारा से मजाक करब कौन चीज ना हरत तार देहिए नु बाकी लोग पागल भइल बा का मोना जी हां जी अरे नया नया ड्राइवर हो का करता हरनवे धोई धोई दाबोता यही लय में कहो प्रीति आओ तू चल पूजा कर तू प्रीतियो तकबे मुके सौरी बार बार ते चंदन जी मना करिले बार बार ना ताके के ओकरा बार बार खाली मुके सौरी ताकती है अरे करे भक्त कले के बाबा अरे गौरी माई के ललनवा के सुमिरा नवा में बोलाई ले
जा रहबे तते बार-बार ओकरे पर तकबे चल आगे चल आगे चल सामने से हट जो मैं खटावा हो दिलीप बाबू तनी मैं खटा दो ना त गिर जाई ए जा रही जितना देर उतना देर खाली एकरे पर तक हां एनहु चलो को आ त ताके वाला केनियो से ताकली कोनो बात नहीं अरे गौरी माई के ललनवा के सुमिरा नवा में है बोलाई ले गौरी माई के ललनवा के सुमिरा नवा में बोलाई सभावा में आई ए बाबा सभावा में आई ए बाबा सुमिरन राउर गाई ले सरपंच साहब गणेश भगवान का मैं सुमिरन गा रहा हूँ अच्छा लग रहा है और विश्वास है कि आप लोग को भी अच्छा लग रहा होगा लेकिन एक बात मेरे दिमाग में चल रहा है क्या चल रहा है आपके यहाँ सुमिरन में पैसा वैसा नहीं चलता है अरे महाराज लयदारी गाइए ना अपने अच्छा लयदारी गाने पर चलता है तो जानकार बड़ा सुमिरन में लयदारी के फर्म यही से कहता नहीं कहे प्रीति खाली तोरे पर तक होती है देखिए बहुत काम बाबा कहला बिना हर केस बाबा खराब हो जाला जैसे मोबाइल किन ली 4000 के चाहे मोबाइल किन ली 50,000 के और मैं 499 के रिचार्ज ना कराई देखिए कहला बिना काम खराब होता रहा कि ना बहुत तो कोई ना सुन ले खराटी सरपंच साहब हमारा प्रेम भैया नु प्रेम भैया सरपंच साहब के माध्यम से 101 रुपया आशीर्वाद राजा बन के राज करत रही हम तो देखा था नहीं कि हमार जाकर्ता मल्लिकार लोग आज पिछुआ गइल बानी बेआजी काज बबुआ वो बेआजी के होता लड़का कहां से आ गेल अरे बाप रे हम तो ई सोचता नहीं कि पूजा जी अकेले आके बैठली हो भाई अबे इनका 3 गो लड़का कहां से हो गेल एगो लड़का हो खावे में इतना परेशानी बाहर केस बाबा अब 3 गो लड़का बेचारी का हो गेल के हु जोन बोना अब पोटे देखी मंचवे पर 3 गो लड़का हो खा दे बाकी चलहाक तो बाड़ू कुछ करा दे तू हम जानता नहीं भाई तारे दिलीप बाबू ठीक बानी नु रोबा कोनो दिक्कत है तो कहब देखनी एगो दिलीप के वीडियो कहत रहले है कि हमर माई नहीं खे तारा बाबूजी नहीं खे अपना राते के दुगोला में कहत रहले कि तू अपना माई के भेज दे हमरा बाबूजी लगे माई बाबू एक हो जाइलो ए दिलीपो जहिया ब्यास तो या सुपर फास्ट होई लइका कहले के बाबा एक करे समैया बाबा बनी गइल गौआ एक करे समैया बाबा बनी गइल गौआ गौआ छपरा सिवान गोपालगंज तीनों सारण कमिश्नरी के धरती है गणेश भगवान एक बेर गाय के रूप बना के सारण के धरती पर माझी के बगल में गोदना सिमरिया जहाँ हनुमान जी के ममहर हो जा गणेश भगवान आई रहे गौतम ऋषि जी के चरी गइल जौआ बहुत व्यास लोग का मुहरवा सब सुन ले हो सरपंच साहेब कि गणेश जी का पियर लड्डू से प्रेम हो ऐसे कि गणेश जी के जन्म में पियर से भइल बा लेकिन गणेश जी का हर केस बाबा खाली पियर लड्डू से ही प्रेम ना हो गणेश जी का पियर लड्डू का जोरे जोरे करिया जामुन से भी प्रेम हो तो पियर से प्रेम से कि पियर से जन्म भइल बा तो करिया जामुन से प्रेम काहे अरे पियरे लड्डू करिया जामुन के भोगवा लगाइले
आज हम कन्हैया चाचा से कही के पियर लड्डू और करिया जामुन रौरा खातिर मंगौले बानी। अरे पियर लड्डू करिया जामुन से भोगवा लगाइले सभा बीचे आई ए बाबा सुमिरन राउर गाइले। अच्छा जब बबुआ का बर्थडे बा विश्वास बबुआ के नाना जी के माध्यम से 101 रुपया आशीर्वाद बबुआ के नाना जी के कोटि कोटि बार बंधन बा। एगो और हम गीत गाई आ तब पूजा जी के मौका दिए। एगो और हम गीत गाई। आज हमने के जौना जलसा में आइल बानी चंदन भैया जब प्रधानता जनता नहीं कही के बा आज प्रधानता बा सोहर मंगल बाकी ना बड़ा भाग से केहू के घर में लड़का होला। लड़का के जन्म उत्सव मनावल जाला छठियार मनावल जाला मनावल जाला नु तो चैनल 4 गो लागल बा आ सब चैनल वाला भैया लोग से निवेदन बाकी बात जो हम कहता नहीं करे रिकॉर्ड को के सब के चढ़ाई सब है। आज के गीत ना हो लय हमने के घर के माई बहन लोग लय के गावत रही। सरपंच साहब जनता नहीं लय के गोवले रहे जनवर हमने के झाल बजाई। आज से 15 बरस पहले भोजपुरी में जोड़ी बनल तो 3 गो चौथा जोड़िए ना बनल। प्रथम जोड़ी रहे भोजपुरी में पुरानका लोग में गायत्री धुरान के गायत्री ठाकुरा धुरान का दूसर का जोड़ी रौरा जिला महात्म तिवारी बाबा गौतम तूफान के आ तीसर का जोड़ी हमारा गुरुदेव विजेंद्र गिरी बाबा तपेश्वर चौहान वैसन जोड़ी नानू भइल। चौथ का तो भइबे ना लोग कहे कि चौहान काका के देह मोट बा बाकी आजो हमरा विजेंद्र बाबा के हम एक दिन गोर दावत रहनी गुरुजी के कनी गुरुजी चौहान काका चल गले तो याद ना पड़ेला। जब पूछनी नु तो रोए लगले कहले कि का कही रे गाँव नहीं तो सबका जोरे होता लेकिन जब चौहानवा के जोरे मजा आवे तो केहू के जोरे मजा आवे। सब जहिया से चौहान जी चल गए तो विजेंद्र बाबा अकेला हो गइल बा। हाय देखी तो हाय हाय हाय। अच्छा व्यास श्री राजू रसीला जी चौहान काका के शिष्य बानी देखी तो आशीर्वाद देने गोड़ लगनी हो। हाई हाई कैमरा पर रिकॉर्ड करके चढ़ाई सब है जनतनी जोड़ी कैसे सुपर हिट भई रहे चौहान काका के हमारा गुरुजी के जहाँ राम विवाह होखे नु तो हमारा गुरुजी 20 पर जाई आ जहाँ महाभारत होके लगा था चौहान काका 20 पर जा तब जोड़ी सुपर हिट रहे। केहू कहीं 20 परे तो केहू कहीं 20 परे तो उन जोड़ी रहे। एक घड़ी के तो ब्यास बेटी रोटी माई बहन करे लगता रहे। आय हाय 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 हमने के घर के माई बहन लोग के लय हो यही लय के हमरा चौहान काका गौले रहे। जब घर में होनी हाड़ी रहेला ये बाबा तो हमने के घर के मौगी गावेली ऐसे अबू प्रीति भाव के कहतर भाव तो दिखा दे की तरह सिस्टम में घाव हो जाए। भावे देखा खेल नागेंद्र भैया दिले बड़े कहले कि बाबा ले जाइए करके भाव करो। अच्छा विश्वास बाबू के दादाजी कन्हैया चाचा नु अच्छा कन्हैया चाचा के भाई बने विश्वास बाबू के दादाजी लगा आशीर्वाद देने गोड़ लगने हाँ के कहला सा गुड्डू कुछ कहले है का वे कहता है अरे कोही न तो कहले होई कहले होई अरे का प्रीतियो आहो तक में बार-बार मुकेश बावरी मारे लगा बाबा ही जानते नहीं। आय हाय हाय हमने के घर के मौगी गावली से बबुआ जब होनिहारी रहला तबे बाबा आय हाय हाय ओई देखिला गावेला लोका फलाल हरियर पियर सब तीनों बाबा कि एकता में आंगावा हयो भाव पड़ेली हई टिकवा का नहीं बैठल है राधे माँ के बहन है टिकवा का इहो भाव करे में क्या कहले कि सुनो पूजा तू जितना भाव कर लू हम कुल भौआ को दे हर केस में ये लोग हम कुल कम हो को दे खाली एगो काम बाकी लगी ना तो हम सब को दे कोशिश करम तो हो जाए भगवान मत करो से ऊपर एक टिश करे के पड़े बाप रे बाप बड़ा तरह सुनले बानी हो गावला ले बबुआ कि एकता में आंगावा के हर पातर दूसरे गर्भ हर
ललना हो भाई हमने का भोजपुरी के नाच हो तने भर हे पूजा हे पराव हो हे परावा हे पर पूजा कहियो हे पराव ए ललना तीसरे में बाबा कर दू लरुई दर दिया कैसे अलई भी है ललना बबुआ के पापा जी कहाँ माने चंदन भैया पहले आए हैं ना गियर में इस सोहर के लय हो तो सरपंच साहब सोहर के लय शोभा देला को कब जब सोहर के लय पर मोहर छिटा थोके तो बिना मोहर के सोहर ना शोभा देला ए सखी ते का जनबे रे अरे बाज का जन है परसवत के पीड़ा तोरा ते जानता रे हाँ तो खैले बारे तो जनबे ना कहती हम कुल जानता नहीं इस सोहर का लय होता है में बबुआ का बाबा जी बबुआ का पापा जी बबुआ का दादी बबुआ का मम्मी फुआ मौसी चाची जे भी भाई में सबका आवे के बबुआ का साली रे सारा पहिल के जन्मदिन है तो बबुआ के साली कहाँ से आ गई रे भाई भाई के देखा था नहीं ए सखी कि अपना हमारा हाथी अरे आजरा अरे और कम रखो हो बड़ी दर्द बा अरे बाप रे बाप बुझाता मनु बाबा के तरफ से आशीर्वाद बाबा के गोड़ लगत नहीं मनु बाबा के तरफ से बिट्टू बाबा का रुपया मिलल यह ना मतलब है हर के बाबा हमारे एजा बैठल बा लवंडा के ए सखी बड़ी पीड़ा बाते का बुझल अच्छा हेने न बारी के में बा कि अपना मरहती अजरयती अवारो अरे पजरयती हो ए ललना स्वामी जी के अमानी रा दैया डर दियो नाही बुझेली हो स्वामी के अमानी रा दैया डर दियो नाही हे भाई हम गाना बंद कर देव चंदन भैया काहे में खाना होत हमें यही फेरा में बानी बबुआ के बाबा जी आई बबुआ के पापा जी आई बबुआ के चाचा लोग भाई में सब लोग के आवे के पड़ी ना तो हम गाना बंद कर देव बे हमर टाइमो हो गइल बा एही ले में बबुआ माई से कहली कि माई आज हमरा उड़ा के न्योता देते एक गीत के हरकेश बाबा हमारा चौहान चाचा का उतर एक गीत के आज हम बोलाई लेका मखे वाली आवारो भी चल वाली आवारो मैया मैहर वाली हो आवारो बोलाई लेका मखे वाली आवारो भी चल वाली हो लड़का के दादा शिवजी सोनी जी हमरा के 101 रुपया आशीर्वाद देनी शिवजी बाबा के हम गोड़ लगता नहीं बाकी बबुआ का पापा कहाँ बारे पहले चंदन भैया जाबो अरे एगो और बबुआ के फेर में गल बेरे कहीं एगो औरो बबुआ के फेरा में नहीं खानो लागल बबुआ का पापा आई बबुआ का मम्मी आई चाची आई फुआ आई मौसी आई सब लोग के नुकाम बा परम आदरणीय भैया हमारा मुकेश यादव जी भावी मुखिया प्रत्याशी पंचायत के नाम का है हरिहास पंचायत भावी मुखिया प्रत्याशी भैया मुकेश यादव जी 201 रुपया आशीर्वाद दिले बनी राजा बन के राज करत रही जाई रौरा तो जीत गई लौकता अब विरोध में केहू हईले नहीं विरोध में केहू रही तो वो पैसा दीत नु जी
अरे भाई निर्विरोध जीत रहल बनी हम कह देनी। मुकेश भैया के माध्यम से 200 रुपया आशीर्वाद नारायण जी से कामना करब कि नारायण जी धन जन से घर भर ले रहे। जय हो जय हो। मुखिया जी के क्षेत्र में कहू दुखिया जी मत रहो, सब लोग सुखिया जी। ए मुखिया जी अरे बा जीतब तरवा एगो काम करे के बा। अरे बा जीतते एगो काम करे के पड़ी। हमारा नचनिया के एगो इंदिरा आवास पास करा दे बेचारी के पलानी के घर में। एकरा का इंदिरा आवास हमरा है ढोलक कल पुरानिया हो गल बड़ी इनका के एगो वृद्धा पेंशन पास करा दे। अब पूजा जी के एगो विधवा पेंशन पास करा दे। जबले जी है तबले खात रहे। जबले जी है तबले खहे कौन ठिकान बा कि मरद कब रही है कब देह छोड़ दी है। का चंदन बाबू आज हम बोलाई लेका रक्षा वाली आवारो भी चल वाली आवारो मैया मैहर वाली हो। आज हम बोलाई लेका गजवाली आवारो भी गजवाली आवारो वाली हो। ए माई हो ए माई हो ए माई हो पूजावा के थाली लिहले खार पानी रौरा के बो लावतानी हो। ए माई हो पूजावा के थाली लिहले खार पानी रौरा भगत बाबू चौकीदार साहब के माध्यम से 51 रुपया आशीर्वाद राजा बन के राज करत रही। अच्छा विश्वास बबुआ के नाना जी अब बबुआ के मामा खेल भाई। अच्छा खाली नने आयल बनी नानी आयल बड़ी कि ना नानियों नहीं किया है। भैया गुप्त दान में रुपया दे गई है जाई जैसे रोरा गुप्त में रुपया दिले बनी महादेव जी कैसे कृपा होखो कि जैसे गुप्त में रुपया देनी हरोरा मेहरारू का गुप्ते में वो लड़का केहू मत जानो कि लड़का के करा होला ना गुप्तो में लड़का होला जब गुप्त में काम हो तो गुप्ते में लड़का कहो जब गुप्त में तकबे ओकरा पर गुप्ते में लड़का होई परिणाम आवे आला बा। बबुआ माई से कहले के माई ब्रह्मलोक से आजा सरस्वती मैया विष्णु लोक से लक्ष्मी जी विष्णु लोक से लक्ष्मी जी हो। बाबा इतिहास में नाम सरपंच साहब सब करना होला ना। जिंदगी यही है, जिंदगी के बाद जीना ही जिंदगी का नाम है। सही बात आज तपेश्वर चौहान का क्या धरती पर नहीं खीनू तो वहाँ के नाम के गुण हमने का रोज गाओ तनी के ना कोई सन काम निमन कोई बनी तब नू हमनियों का गौ निहारे हई का जने हमने के गायला के बाद 13 दिन लेके हुई याद करी कि ना करी कोनो गारंटी ना बाबा। ब्रह्मलोक से आजा सरस्वती मैया विष्णु लोक से लक्ष्मी जी विष्णु लोक से लक्ष्मी जी हो। माई हो अरे शिवलोक से आजा पार्वती मैया सातो बहिना दुर्गा जी हो। अब तनी उड़ान मारी ओहदल के मौका दिया तनी तनी में मजा लिया चली तो ठीक लगी। ढेर देर टाइम लिया तो तनी बिगड़े नु लगेला दुगोला के मन हरिकेश बाबा घर में होखो। अब तो एगो बात हमरा याद पर मास्टर काम में लागल बड़ता ले एगो बात हमरा याद पर गई कह दी कि छोड़ दी
हे पूजा जी के देखे खातिर जब इनकर ब्याह तय भइल नु हाँ लड़का ले ना पैसा ले भइल रहे पागल कहीं का ब्याह तय भइल नु तो इनकर इनका के देखे खातिर 20 आदमी आइ रहलो 20 आदमी अब इनकर बाबूजी जाके कहले इनका से कि बबनी बाबूनी ए बेटी देखना 1200 के ता पर गेल बनी जा काहे जी देखनो हरू 20 गो आ गेल बड़े से अब पूजा जी कहले के बाबूजी ए बाबूजी चुप रही चुप रही का चिंता कइले बानी 20 जना देखे आइल बड़े देखे दी 20 जना देखे आइल बड़े देखे दी देख दी ब्याहवा के बाद उनका खानदान भर को हम अकेले देख दे देखे दी 20 जना के ब्याह होके ना दी हम तो उनका खानदान भर के देख देबो अकेले अकेले देखी तो हाँ आजमगढ़ हाँ गोरखपुर गुंडा बस्ती जाई बोने कौड़ी गोरखपुर देने तो बिरहा चलेला ओम प्रकाश बिरहिया जी गोले रहले कोनो जोगी बाबा अपन सरंगी बजावत भिक्षा मांगे खातिर आई रहले आई दिल ई दिल कब कहां कौना घड़ी केकरा पर पागल हो जाई केहू नहीं जाने ना अतले एगो कुंवार लड़की देखलस जोगी बाबा के होय अब तो ओकर मनामा जोगी बाबा पर पागल हो गए हाँ अब जब जोगी बाबा चल गइले हाँ तो हो ए पगली ए पागल हो जाइए कहते नंदी से के ननद दो ए ननद बढ़ल बा महसूस है अरे बलबा कि सरंगिया वाले के डेरावा बताई दरे छोटकी ननदी बाबा बाबा बाजार में सभे ब्याह सनु हाँ बाकी लयबाजी सभे ना करे ना बहुत लोग लयबाजी करेला हां बहुत लोग गड़बाजी करेला हाँ तो बाजार ओकरे रही जे लयबाजी करी हाँ गड़बाजी करे वाला का बाजार ढेर दिन ना रहे ना ए बबुआ जी ओम प्रकाश जी बोले रहले तो सरंगिया वाले के डेरावा बताई दरे छोटकी ननदी वाले के डेरावा बताई दरे छोटकी ननदी ए बताई दरे छोटकी ननदी समझाई दरे छोटकी ननदी बताई द छोटकी ननदी समझाई द छोटकी ननदी अरे ओही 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 डेरावा हमरो के पहुंचाई द रे छोटकी ननदी ओही हमरो के तुलसी बाबा मानस में लिखले बानी कलयुग केवल नाम आधारा सुमरी सुमरी भव उतर ही पारा परे भाग मानुष तन पावा सुर दुर्लभ सद ग्रंथ ही गावा नंबर लेनी है भैया हमरा साथ कहने के बाबा का लिखी गायक लिखी कि व्यास लिखी हमने की ना गायक मत लिखी हमरा पर व्यास लिखी काहे कि हमने का गायक ना है हमने का व्यास है हमने के जब 500 लोग सामने बैठे रहला तो 500 लोग के नजर में नजर मिला के गावे के पड़ेला ओइसन शब्द के प्रयोग ना करिले जौन लोग के सुने लायक ना होखे तो हमनी के व्यास गदी के पोस्ट लागल बा तो हमनी के व्यास है हमनी का गायक ना हाँ जब बड़ा भाग से है सुंदर तन मिलल भाई हरिकेश बाबा एकरा के भजन में लोग नहीं जियान करत गजन में जियान करत अरे ऐसन सुंदर तनवा से भजनवा कलू रे सुगिया भजनवा कलू रे सुगिया ए भजनवा कलू रे सुगिया सुमिरनवा कलू रे सुगिया भजनवा कलू रे सुगिया सुमिरनवा कलू रे सुगिया अरे ऐसन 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 सुंदर तनवा से भजनवा कलए पूरा पूरा अरे ऐसन सुंदर तनवा से भजनवा कलू रे